साला इतना बहन जो काम करीत करीत माथा खराब होल है। कुटी लाव घास लावी का कुटी ला के रख दिली है। अब कहबे धनमतिया के कि घास ले आओ आ ओकर बाद कुटी काट के गाय के खिलई। चल ही का करे छे घरवा में, छे घरवा में यही हमरा समझ में ना आवे छे। ए धनमतिया, अरे बाप ढन ढूंढ ढन ढूंढ कने है लुकायल हैं? No, no, no. आई गे चले बर्तन लेके आओ, बर्तन कुमै छै ओ खाइ छै कि बड़ी बड़का काम करी छली हैं? तू आजकल करबे बदमाशी। खा खा के ठेंगरा देवे है। खा खा के ठेंगरा दे, तू ना खाए तू भूखे रहेंगे। भूखे तो रहे तो मैं ना ही। हाँ तो देख कुट्टी काट के ले आ दिली है आ घास ले आके आ कुट्टी काट के गाय भैंस के दी है, समझ ले ना? ठीक है। ना तो फिर देख लिए हमर लाठी बज रहे तो जाना है ना कैसे बज रहे, ठीक। समझ ले? अब देख एगो तोरा से हमरा हो बड़ा नया बात कहेला। कौन चीज? कह दिया। बोल ना रे। लेकिन हमरा बड़ा कैसन तो लगे थो कहे में। अब बोलबे रे ठूठा। देख ठूठा और बंगड़ा मत कर, तो हम कहबो न करबो। देख आज हमरा बड़ी मन हो करैत गे धनमतिया। आए रे पुतरा है बुढ़ारी में तोरा। बुढ़ारी में दू गो बाल बच्चा है। तो बताव हम का कही थी अभी कहाँ पहुँच गए। अरे हमरा मन करी था। कौन चीज बोलबे? बोल दियो ना। बोल। तो देख हमरा आज मन करी थो का है जाने है कि गुड़ के पुआ खाए के मन करी थो गे धनमतिया। इहे पहले से बोल का का जो का कहै छै बोली छै एक रट लगेले है। हाँ तो वही गुड़ के पुआ आज बना के खियावे पड़ता धानोमती। अरे ना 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 बात ना हो, बाबूजी तो जाने हैं पुआ इतने खा लेते हैं 10 बार हो गया के का तो ये गुड़िए में तो छेड़ दिली हो ठीक है कही छले, लेकिन अबरी हकबो मुतबो ना, अबरी तो हम खा के बस सूत जाऊ खटिया पर। तो ठीक है ले ले आओ। कथी कथी ले आए पड़ता? मीठा रिफाइन आओ कथी? मीठा कितना मीठा में होते गे? जितना में होतो तने में लाइबे। आधा किलो मीठा ले आवहियो। ठीक है तो आओ एगो रिफाइन ले आवहियो। हां आओ गड़ियो छोड़ा कहां लियो? ओकरा बिना होता हो तो गड़ियो छोड़ा भी लाए पड़तो ना। हां तो ठीक हो हम जाइयो बुधना के दुकानवा से साइकिल से जाके तुरंत लेके आवहियो। आओ का तो जादे लेके आई है ना कि अरे हाँ धनमतिया पुआ बिना तो हमरा लगी थो ना कि न जब तक खेबो तब तक तो हमरा चैन न हो धनमतो। तो ठीक हो हम जाए थियो, जाए थियो रिफाइन और डंडा लेके आवे थियो साइकिल से गेलियो वो अब फिर अलियो आओ का। तो जल्दी आ। तो ठीक हो जाए थियो चलो ही साइकिल नए नए साइकिल ले ली है। बाप रे बाप 5,000 के साइकिल है। और का करू धनमतिया के 5,000 साइकिल लेला सब कैसन कर दिल थी। अब का करू धनमतिया कहलक है कि चलो। ये बाप रे बाप लगे छै कि 7 दिन एको महीना साइकिल न लाना होल है। अब लैकन साइकिल के का दशा कर देलक। अब तो चल यही साइकिलवा से कहलिए धनमतिया के तो कहलक कि गुणवा और फैनवा लेके अतवा आए बता न पुआ खेबा। हलो मार कमर गोड़ तोड़ दे धोखा कोन पकड़ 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 बाहर तो रख मार गोड़ तोड़ दे गोड़ तोड़ दे सब दिए कालू बाबू गोड़ तोड़ देला देखियो। No, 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 no. पैसा दो। पैसा कौची का पैसा रे? बिना पैसा के देख ना तुम कौची का पैसा नहीं थे। ओह नो धक्का मार ले पर कुछ बर्बाद न हो लाओ। सब्जी बर्बाद हमर हो ये ये तो बर्बाद हो गेलक देखो आलू होलक प्याज होलक टमाटर होलक बर्बाद हो गेलक। बर्बाद हो गेल तो तू डर लेबे हमरा से? डर दा मत छीन साइकिलिया हमर इलाका है। साइकिल छीन लेबे? हां हमर इलाका है। तू मतलब इतना हमरा कमजोर का समझी थे रे? कमजोर का साइकिलिया रख लेबो ना जा दो साइकिल के छू ना साहब। अरे अभी तक खाई थे। अच्छा साइकिल लगा पहले साइकिल लगा। ये बताओ कि तोरा कितना आलू हलो? आलू हलो हमारे 2 किलो में 1 किलो कम हलो। झूठ ना बोली है। ना तोले 2 किलो में किलो कम हलो। आ प्याज? प्याज हलो के प्याज हलो के 6 वाला चढ़ल तो हां आधा किलो से थोड़ा सा बेसी। झूठ सच कह के जोड़ ले। ना कितना के तोर सब्जी है से बता। 40 रुपया किलो। 40 रुपया कैसे किलो आलू तू ले ले से 40 रुपया गेलू रे? 40 के हलो आलू कैसे ले ना 40 रुपया में 40 के आलू 40 रुपया हम रख लो। साइकिल तू रख ले छोड़बे कि ना छोड़बे? हां हम रख लेबो हमर इलाका हम बुला के तो हमरा ना चिनी थे फुलावन के हैं? फुलावन हो चाहे फुलावन रहो हम पैसा दे पहले और मैया पैसा मांगे तो पैसा मांगतो? हां पैसा लगा तो साइकिल छोड़ दे। अच्छा रुक जाओ रुक जाओ रुक जाओ। पैसा दो पैसा दियो तोरा। हां पैसा दो। घर खुदरा ना सब अथी हो रेत के हो सब रख रख सब। बबुआ ना रखबा ना त फिर देखबुआ यहाँ ना कोनो ओ बाजार। बाबू गिन ली है। हां अगर तोरा 40 न होतो ना तो तू हमरा कही है। ठीक हम तू कम खिलाड़ न है तू हमरा से ठगले है। हैं गोड़ गोड़ दुखाई छौ चले हो गोड़वा दुखाई रे ला हम सीधा कर गोड़ देलक। एकरा गोड़ दुखाई छै। यही तो बुझना की दुकान है। साइकिलिया तनी लगा ले तो ना बोलवा ले लीजिए भरे बना ले भाई। हाँ कने कने हो बाबू? बोला ले झोला ले ली। अच्छा एक बात कही वाह बोला। यानी हमारा एगो साइकिल से धक्का लग गया हो से ठग लेलक 40 रुपया। कुछ उधारो मिलता है? आज नागल कद उधार। कल उधार कर देबा? हाँ तो देख बाबू कल हम उधार एगो लेबे ना तो 400-500 से कम के न लेबो। वो मिल जाता है। मिल जाती ना? हाँ तो ठीक हो तो कल हम उधारी लेवे जरूर है। काहे कि आज नगद दे थे और कल उधार। तो ठीक हो हमरा दे आओ का दे हमरा बाबू दे दे दे। ए हाँ ये तो फार्चून 1 नंबर हो। ठीक है एकदम ब्रांडेड है। ठीक हो ठीक हो लाओ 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 गुड़वा दे गुड़वा दे गुड़वा दे बाबू जल्दी कर। ताव बिगड़े थे ताव बिगड़े थे। आधा किलो लाओ ना आधा किलो है ये के अथिया होती तनी मनी बेसी होती तो का होती 150 ग्राम साफ बनिया के चल ही अब लेके मलकिनिया के आज खुश कर देवी थी। आओ चल ही यही गलिया से निकल जाएंगे। का होते चल ही लगाई के बदरा का आई रे बाप हैं कैसे गिरावा है। अब तो आज खेबै भर पेट पुआ भर पेट खेबै ना और भगमतिया बनाए पर पुआवा। अरे चलावी दावा हो खाए थी भर पेट पुआवा आज तो पुए खेबै ना। अब वो कौची के आज तो खेबै गुड़ के पुआवा खेबे करबै ना आज तो खेबे करबै ना। अरे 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 की का खेला रे? हाँ अरे बुर बकवा। No, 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 no. 100 रुपया के रिफाइन और ई बाप रे बाप 30 रुपया के गुड़। अरे बाप रे बाप, बाप रे बाप, रुक जाओ, रुक जाओ, सबसे चिल्ला पकड़ा हट। अरे बाप रे, कहाँ भागबे कहाँ? आज तो हम बिना पकड़ ले रहा। 30 रुपया गुड़ बनावे ला हल गुड़ के पुआ। अब हाय रे बाप, ई गुड़वा है और ई फैनवा सब बर्बाद हो गेलै। अब ई का ले जेबै हम? ई सब गंगा में गिर गेलै, पानी में डूब गेलै। अरे तेरी किस्मत! अब आज का कहती धनमतिया? कहते कि गेला हल रिफाइन अब गुड़ लावे त लेके कौची आई था? का करू बाबू, भुलावन पुआ लच्छा छान गेलन। अब होलिये में पुआ खाए के भाग है। चल ही अब धनमतिया कहबे कि का करियो, सब के सब खाए में आवे, पूरे गंदा जगह पर चढ़ा में फेंका गेलो, तो हम का करियो भाई? अब चल ही साइकिलिया लेके। अब हम का करूँ रे बाप? हैं? अब तो अरे बाप रे बाप, ई का देली? केकर लइका हाल ई? लगा है कि सर जान बुझ के धक्का मारलक। हम ओकरा हम रुक जो, ओकरा हम पूछे ही घरे चल। तो ये हमर 100 रुपया के जो बर्बाद कर देलक है हमर। बताव तो, गुड़ के पुआ खाला हम रिफाइन और गुड़ के फल खैली। अब चल।